मोदी सरकाराक युक्रेनांतल्यान भारतीय विद्यार्थ्यांक हाडपाक अपेस आयला। कांय भुरग्यांक हाडून केंद्र सरकार पब्लिसिटी स्टंट करता। फ्लायटां वाडोवची आनी भारतीय विद्यार्थ्यांक सुरक्षीत देशांत हाडचे म्हण गोंय NSUI संघटनेन मागणी केल्या। RDX गोवा ब्युरो रिपोर्ट। भुरगे ईस्ट युक्रेना भुरगे इन द कॅपिटल सिटी ऑफ क्यू थंय आसा आनी तांकां ऑन देयर ओन दे कॉलिंग देम टू द बॉर्डर्स. इट इज व्हेरी रिस्की फॉर अ स्टुडंट टू कम टू गो ऑन देयर ओन टू द बॉर्डर्स. आनी ह्या सिच्युएशनान विदाउट एनी असिस्टंट भुरगे ते सांपडलेले आहा. सो आमचो डिमांड आसा फ्रॉम दीस इनसेन्सिटीव गव्हर्मेंट टू प्लीज evacuate the students as soon as possible. Elected government, it's a duty of elected 20,000 students in India in Ukraine. So only 214, 210, 190 इतलेच भुरग्यांक evacuate करता per flight. So number of flights should be increased. Why number of flights are not increased? And the arrangement करता of the students of evacuating, full arrangement should be taken care by embassy. Embassy म्हणटा स्टुडंट्साक तूं स्वता यो बॉर्डरा कडेन ट्रान्सपोर्ट कोण प्रोवायड करतलो. भुरग्यांक ट्रेनी वयल्यान धुकल्ले वयता, भुरग्यांक ट्रेनीन घेना, हेचो जबाबदार कोण? मोदी सगळे वर्ल्ड लिडर समजता मोदी स्वताक. सो आतां तुजो वर्ल्ड लिडर खंय गेलो? मोदी शूड एक्ट. मोदी कडेन व्हिडिओ पावला आसतले हाव स्टुडंट्स आर क्रायींग, हाव स्टुडंट्स आर सेयींग की तांकां ट्रेनीन घेना म्हणून, तांकां बॉर्डरी वयल्यान मारता म्हणून, तांकां लाठीचार्ज करता म्हणून. मोदी खबर आसतना वाय मोदी इज नॉट कॉन्टॅक्टिंग द प्रेसिडेंट ऑफ युक्रेन. बाकी सगळे देशाचे भुरग्यांक इव्हॅक्युएट केला, अमेरिकाचे भुरग्यांक इव्हॅक्युएट केला, बाकी सगळे भुरग्यांक इव्हॅक्युएट केला. वाय ओन्ली इंडियन स्टुडंट्स आर स्ट्रगलिंग दे? वाय ओन्ली इंडियन स्टुडंट्स आर सफरिंग टू कम आउट ऑफ युक्रेन? सो हांव मागता BJP गव्हर्मेंटाक आनी मोदी गव्हर्मेंटाक की सगळे स्टुडंट्स जे आसा ते इंडियाचे फ्युचर, टू सेव इंडियाज फ्युचर. आणि खुबशे BJPचे लिडर आसूं आनी स्वता प्रायम मिनिस्टर आसूं तो म्हणटा की द स्टुडंट शूड नॉट गो फॉर हायर स्टडीज इन अदर कंट्री. वाय वी शूड नॉट गो? एवरी स्टुडंट हॅज अ रायट टू स्टडी एनी पार्ट ऑफ द वर्ल्ड. ते खंयचोच BJPचो लिडर आसूं, BJPचो PM आसूं सांगूं शकना. हांगा इंडियेन द मेडिकल सीट मेळपा खातीर व्हेरी डिफिकल्ट. पयलीं इंडियेन फक्त 55,000 मेडिकल सीट्स आसा. सो टू गेट अ मेडिकल सीट इज व्हेरी डिफिकल्ट. आणि टू गो टू प्रायवेट कॉलेज करोडांनी पैसे घेता कॉलेजीक. तो स्टुडंट एन अ पेरंट कांट अफोर्ड टू पे दीस फीज. सो जेंकां खंय अफोर्डेबल प्रायस गावता थंय ते शिकपाक वयता. सो दॅट इज द रायट ऑफ पेरंट एंड रायट ऑफ स्टुडंट टू स्टडी एनी पार्ट ऑफ द वर्ल्ड. We all know that Modi government is doing great capacities of utter sheer incompetence of bringing back the students in Ukraine right now. We all know students are the medical seat that cannot afford a seat in India, in a country that is so completely compatible to compete with any other country for that matter, like Italy, France, in the stream of medication. I am sorry to say, but the complete contrast of the Indian government, the Modi government standing here today, is giving us utter arrogance, bringing back the students to the country. It's so heartbreaking to see students dying off of right at the back. We all know one of the students in Karnataka just passed away, currently stating inside of Ukraine. We all know the attacks that are bomb shelling on the Ukraine borders, on the Russian borders. People are trying their level best in the Ukraine countries, in the Ukrainian cities, to bring themselves some peace, but we don't understand this. What is the Indian government doing? What is the Modi government doing? Do we realize that we need to have a back to the students? Why do they stay there? Why do they leave the country to go and study in such an expensive space? Because India doesn't provide them the actual medicative support, the actual financial support to support their education on a righteous platform. They leave countries, they elope countries, they go out for a larger perspective. What is bringing that to them? As a country, as a union, it's our duty to safeguard our students and our nationals.